आदिशक्ति फिल्म्स। तीन सैया संगे खाना रहब रख सादा सोहागन मई से कहब तीन सैया संगे खाना रहब रख सादा सोहागन मई से कहब। अरे पूजा करके छोला खाए खातिर जाए ठेला, पूजा करके छोला खाए खातिर जाए ठेला। यानी सैया संगे मेला मई के दर्शन करे ननदो के अलता टिकुलिया सासू के पसंद एक किलो जिलेबी ले ले हम खाए खातिर बची को पवन के। अरे शंकर खेसारी आप मुहावा तकेला, शंकर खेसारी पंकज मुहावा तकेला। यानी सैया संगे मेला माई के दर्शन करेला। पूजे जाए करा सुनी मानवा झूमेला, पूजे जाए करा सुनी मानवा झूमेला। यानी सैया संगे मेला माई के दर्शन करेला। प्रेजेंटेड बाय आदिशक्ति फिल्म्स।